सब सब्जी ला ये मेर ले हटा लिस हे, सब जोर के, अउ लाखड़ी भाजी निकाले। अरे, त वो पहली होही ना, एकदम केवची केवची हे। त झर्रा दे अउ झर्रा खा दे। त मस्त झर्रा दे अउ रुद रुद ले पउल दे अउ भाटा में बना दे, तहाँ देख स्वाद ला का। त जय जोहार संगवारी हो, देखो आज छत्तीसगढ़ी थाली में गरम गरम ये दे भात और साग में का हे, नवलगोल और भाटा, एकदम देसी स्टाइल के खाना हे। चल संगवारी, खा के बता कैसे हो रखे आज के खाना ह। धरती मैया ल पहिली भोग लगा लेथे, तब खाथे मोर मिस्टर के संगवारी। हाँ। त संगवारी हो, अपन चैनल में नवा बिल्कुल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर दू। चल सुधार ले लाखड़ी भाजी ला। ए, नहीं हे नहीं, डटरंगा नहीं हे नहीं। हैं? हे नहीं? दूर दूर ले पउलबे। सब सब्जी ला ये मेर ले हटा लिस हे, सब जोर के, अउ लाखड़ी भाजी निकाले। अरे, त वो पहली होही ना, एकदम केवची केवची हे। त झर्रा दे अउ झर्रा खा दे। त मस्त झर्रा दे अउ रुद रुद ले पउल दे अउ भाटा में बना दे, तहाँ देख स्वाद ला का। हे नहीं? काली आऊँ मैं खाए भाजी बर। त आ जाबे। खाए बर काबर आबे? एकरे बर बहू बने हस, खाए भर बर? खाए के बहू रहिथे। हाँ, एको दिन रांध के खवा देतिस भला चल के के। सास मन रांधथे त बहू मन खाथे। देखे? आजकल के सिस्टम चेंज हो गए ना। हाँ, साग ला मड़ा देथे डबकत, अउ छोड़ के भग जाथे। मैं काम में जात कहिके, ओकर सास सारी बूता करथे बिचारी बहू बरोबर। मैं देखे हूँ। अउ वो लइका मन नहीं, तीनों के तीनों अइसन पदोही ओकर पीछू, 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 पीछू। का बताओं रे, मैं का बताओं रे, इसने कहत रहिथे, अउ वो से बूता ल कर डरथे पूरा। तीनों के तीनों पदोही, पदोही ते तीनों लइका मन। हाँ। ए, सबेरे रांधबो ओला, रहन दे, वो झोलाच में रख, झोलाच में, खुसे। मैं झोला में रखे रहे हूँ जाने, वो लइका मन आइस नहीं, त सब्जी मन ला तिड़ी बिड़ी फेंकत रहिस, नान नान मन, त वो अच्छा हो गई, झोला में भर दे रहे हूँ। त ये देख, कतका कचरा बगरे हे दे। ऐसे उल्लेख। ए मन ला चलो सकेलबे बाहर बो, खाना खाबो। 8 बज के बाहर दे। अरे, धुंधला दिखत हे, पर 8 बज गे। और एक कचरा पचरा ला पूरा साफ कर लेथन, तहन खाना खाए ला बैठेंगे। दे ओ झाड़ू ल मोल झाड़ू, सकेलन दे। रात कन झाड़ू नहीं लगाए किथे, ओ पानी फेंके किथे कचरा ला, त एक जगह रे दे कोंटा में रख देथों मैं हा, नहीं त एदे में जोर के रख देथों कचरा वाले बाल्टी में सब। वो डाले ना तो ओको फेंकाही होती। त अइसने करथों त। अइसे जोर के रख देथों। आधा बगरे हे। सकेल के हे करहूँ या सबो ला। ओकर घर तो देथन अइसे। सब बसिया मन। नहीं जा, मोर कना समय नहीं रहे, सुबह का लकर लकर काम करबे उतना दूरा। त संगवारी हो देख सकथो, नवलगोल और भाटा के सुपर टेस्टी साग बन के रेडी हो गए हे। त यहाँ कर देथन गैस ला बंद। और धनिया पत्ता नी लास का? हैं? धनिया पत्ती नी लाए हे। चटनी बनाए रहिथे, चटनी अच्छा लगथे। आज बर्तन ला साफ करके रखे तइसे लगथे। ये मंजाए वाले हे। ये मोर टिफिन नी मंजा हे दे। मांजहूँ, सब बर्तन मांजहूँ त। हटो, एदे मन ला सकेलन दे, कचरा मन ला एदे मेरन, तान भात खाएंगे। अब्बड़ खरखराइस हे, तेकर सेती अइसे लगत जइसे सर्दी पकड़ ले हे। साग बइठ गे रिहिस ना, तेन ह एकदम खरखराइस हे, त लगत रिहिस कि सर्दी पकड़ ले हे। पूरा प्याज मन ला छील देस का पूरा? कतका सारा निकले हे आज छिलका। दे ओ सुपली ल दे। चल टेका। वाह, एहू गजब हे। अइसे। एदे म जोर देथों, ढेरे कन फेंकहूँ तहले। रात कन कचरा नी फेंके किथे बाहर में, त एदे जोर के रख देहूँ बाल्टी में। अब सुबह कन फेंकहूँ। त संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, देख सकथो, खाना बन के रेडी हो गे। अरे मोर मिस्टर ला दे हों, कैसे संगवारी? ये दे, एकरो बर निकाले हों, अउ मोरो बर निकाल लेथों। चल बता तो, कैसे हो रखे आज के खाना ह? बहुत बढ़िया है। है ना? एकदम। त मस्त है, देखो, भाटा और नवलगोल की स्पेशल साग और गरम गरम भात और खा रहे हैं मिस्टर। त संगवारी हो, कोन कोन ला नवलगोल भाटा के साग पसंद आथे, कमेंट करके बताना। और महू ला जोर के भूख लगे हे, त मैं हा ये देखो थारी निकाल रहे हों, खाना खाहूँ, आप मन भी आ जाना खाए बर। और आज के ब्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, त लाइक शेयर कमेंट कर दू। त मिलबो अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी, बाय बाय।